भोजपुरी भाषा के जौन क्षेत्र बा बहुत बड़ा क्षेत्र जी। बा। अच्छा सबसे बड़ा दुख तो ई बात के बा कि मैथिली के 8वीं अनुसूची में शामिल कर लिहल गईल, अभी तक भोजपुरी 8वीं अनुसूची में शामिल ना भइल। अरे भाषा जब सरकार ओकरा के रिकॉग्नाइज करी, 8वीं अनुसूची में जब शामिल हो जाई जी। तो ओकर और तेजी से विकास होई, ओकरा में और लोग लिखी, साहित्य अकादमी पुरस्कार मिली। जी। जी। तो ये सब होई न जी। तो अब कहनी कि हमार जौन हिंदी में हम लिखले बानी उ सब खाली लिखालका पुनर्लेखन क के हम भोजपुरी में ला दी तो भोजपुरी भी समृद्ध हुई। जी। अलावा इसके हम गीत तो भोजपुरी में लिखते बानी आ कुछ कविता भी लिखतनी। जी। तो बहुत जल्दी 100 कविता के 100 कविता के भोजपुरी के कविता के एगो संग्रह हमार आई। फिलहाल तो यह योजना बा, आ गीत तो आवते रही। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। हम हई अनुराग रंजन और रउआ देख रहल बानी खबर भोजपुरी। खबर भोजपुरी के टीम लगातार साहित्यिक परिचर्चा करत रहेले। यही दौरान हमनी के टीम कोलकाता पहुंचल बिया आ कोलकाता में हमनी के मुलाकात ख्याति लब्ध साहित्यकार विमलेश त्रिपाठी जी से भइल बा। तब विमलेश त्रिपाठी जी के हम अपना मंच पर बहुत बहुत स्वागत करतनी। नमस्कार, आपका बहुत बहुत धन्यवाद। सर, सबसे पहले हमार सवाल रउआ से ई रही कि राउर जन्म बिहार के बक्सर में भइल, तो रउआ कोलकाता आके आज साहित्य की जगत से कैसे जुड़ी? देखें कलकत्ता तो हमरा के भेजल गईल रहे, माने कहे के मतलब कि गांव से भगावल गईल रहे। हम नाच उच बहुत देखी, ड्रामा बहुत देखी आ रात रात भर गायब रही। तो हमार बाबा कहले हमरा बाबूजी के बुला के कि एकरा के जल्दी से यहाँ से हटावा, नहीं तो ये आवारा निकल जाई, पढ़ी लिखी ना। तो पढ़ावे खातिर हमरा के कलकत्ता भेजल गईल रहे। तो माध्यमिक पास कर गईनी। जब एचएस में आईनी हम तो अब ई सवाल आयल कि का बने के बा, का करे के बा। जब ई सवाल आयल तो हमरा दिमाग में आ गईल कि बड़े हिंदुस्तान के सबसे बड़ा नौकरी कॉमन है, वो करे इम्तहान दिया। तो लोग कहल कि आईएएस हो, आईएएस हो। तो वह आईएएस के पकड़ लेनी। तो आईएएस के पकड़नी तो हम ई सोचनी कि हिंदी लिटरेचर में रुचि हमार रहे, वह सब्जेक्ट ले। तो पहले सिलेबस लेहनी, सिलेबस लेला के बाद उस सिलेबस में हिंदी लिटरेचर से रिलेटेड जौन जौन भी टेक्स्ट बुक रहे ओकरा के किन के ले आईनी आ पढ़े शुरू कैनी। ओकरा में शेखर एक जीवनी रहे, गोदान रहे, मुक्तिबोध के अंधेरे में कविता रहे, बहुत सारा ऐसा चीज रहे। तो वहाँ जब हम पढ़नी तो साहित्य के प्रति हमरा बुझाइल कि तो ई पूरा खजाना बा। हाँ, तो एकरा बाद इहो एगो संयोग कहल जाए कि प्रेसिडेंसी कॉलेज में हिंदी साहित्य से ऑनर्स करे खातिर हमरा चांस मिल गई। तब हिंदी साहित्य से जब ऑनर्स करे लगनी तो और हमरा जानकारी मिलल आ साहित्य के प्रति एकदम जौन बा कि नहीं अनुराग और ज्यादा बढ़ गई आ ओकरा प्रति माने खोजी प्रवृत्ति आ गई। तो हम कहनी कि ठीक बा, साहित्य ऐसा क्षेत्र बा जेकरा के लेके कइल जा सकता। अच्छा ओ घड़ी हमरा लिखे पढ़े के कोनो रहे दिमाग में कि कुछ लिखे के भी बा, कविता कहानी लिखे के बा, लेकिन कैसे लिखाई का लिखाई ओकरा बारे में हमरा जानकारी ना रहे। 2001 के लगभग अब थोड़ा मोड़ा कविता उविता लिखूं तो बचपने से लिखात रहे, गीत उत लिखात रहे भोजपुरी में। बहनिया सब गावस चाहे मेहरारू कुछ गीत गावस आ चाहे गौनई होके बाबा हमार गावत रहन। तो गीत या गौनई आ रामचरित मानस ये सब मिला के जौन बाकी नहीं साहित्य के प्रति बचपन से एगो छोटा सा अभिरुचि पैदा कैले सन। आ एकरा बाद जौन बाकी नहीं साहित्य से जब जुड़नी
तो पूरा हमरा बुझा गइल कि ना भाई इहे क्षेत्र बा जौना में हम अपन कुछ काम कर सकतनी। तो साहित्य एक तरह से जीवन के साथ जुड़ गई। हम जितना रउआ बारे में अभी जानकारी इकट्ठा कैनी है बातचीत शुरू होखे से पहले, तो हमरा पता लागल कि रउआ कवि हैं, रउआ उपन्यासकार भी हैं, रउआ कहानीकार भी हैं, आ साथ साथ रउआ एगो गीतकार भी हैं आ गीत गौबो करेनी, माने गईबो करेनी। तो इतना सारा जो विधा बा इ सब पर पकड़ एक साथे कैसे हो गई? देखी गीत खाती तो हमरा कुछ करही के ना पड़ल। माने कहे के मतलब कि एगो लइका ना होले से जौन कि बचपने से लागेले से गावे, गीत में ऐसन अभिरुचि होई। मान ली कि अब उ तनी तनी बढ़ता, गीत सुनता तो उ गावता, अरे भाई कितना बढ़िया गावता। तो वही तो लोग कहे कि अरे ते तो बहुत बढ़िया गावता रे। तो लोग बैठा लेवे, खरिहानी में अगर मेहनी होता तो गावता लोग, तो हमरो के लोग बैठा लेवे और हमू गाई। अच्छा, गांव में साझी खानी लोग बैठे मनोरंजन करे खातिर, ओ घड़ी तो टीवी ओवी कुछ ना रहे। तो वो घड़ी शाम के बैठकी लागे तो लोग मेहनी गावे, चाहे मान ली कि गौनई कहीं हो गई, चैत के दिन बा तो चैता गवाता। इस तरीका के होते रहे। तो ओकरा में हम हमेशा बचपने से इन्वॉल्व रहे आ गाई हम। तो ये तरीका से हमारा बुझेबे ना कल कि गीत खातिर हमरा कोनो जौन बाकी नहीं एक्स्ट्रा एफर्ट देवे के जरूरत पड़ता। तो गीत जुड़ गई। तो बाद में 2008 में कुछ लोग प्रेरित कइल कि भाई इतना अच्छा गावत तार एल्बम भी आवे के चाहिए। तो बनारस में जाके कम से कम 8 गो गीत के हम एगो रिकॉर्ड करौले रही, एगो कैसेट भी हमार निकल रहे। लेकिन बाबूजी हमार खिसिया गइल, कहले कि अरे गाना बजाना वाला ई काम तू काहे करता रह। तो हमार मन कहनी कि अच्छा ठीक बा, अभी खिसियाता रहे तो एकरा के होल्ड कइल जाओ कुछ देर खातिर। लेकिन अब तो वो जौन प्रेम दिमाग में बा वो तो रहबे करी, लड़का एगो प्रेम कहो वाली कैसे छूटे। तो वो छूटी थोड़े, तब फिर आ गइल। तब फिर से हम अपन चैनल शुरू कर देनी, गावे शुरू कर देनी, अभी देखल जाओ। अच्छा, एगो इहो हमार चिंता रहे कि भोजपुरी में जौन गीत आ रहल बा, आ जे जौना तरीका से भोजपुरी अश्लीलता के प्रतीक बन गइल बा, ओकरा खिलाफ भी हमने के, जब भोजपुरी अपन भाषा बा तो ओकरा खिलाफ भी हमने के एगो लड़ाई होखे के चाहिए, एगो हस्तक्षेप होखे के चाहिए। तो समझ ली कि भोजपुरी में गीत वीत गावल हमारे, यह समझ ली कि भोजपुरी में जौन अश्लीलता बा वो अश्लील गावे वाला लोगन के एगो रास्ता देखावे के बा कि देखो भाई, बिना अश्लील गौले भी लोगन के प्रभावित कइल जा सकता और लोगन के दिल में पहुंचल जा सकता। तो उहे उद्देश्य के तहत गीत भी शामिल हो गई हमरा साथे। कहनी कि ठीक बा, एकरो के चलावतनी, चले दी। अच्छा, राउर जौन अभी तक नाम बा, जौन बने राउर पहचान बा, उ खास तौर पर हिंदी के में काम कैला के लेके बा। तो एगो भोजपुरी माटी के लाल होखरा के नाते बक्सर जौन भोजपुरी के गढ़ कहल जाला, बक्सर आरा भोजपुर, जहाँ से कि भोजपुर के ही नाम पर भोजपुरी आगे बढ़ माने चल के भइल कहल जाला। तो रउरा माने भोजपुरी के क्षेत्र में आगे का योजना रखतनी कि माने हम हिंदी के अलावे भोजपुरी के खातिर अपना मातृभाषा खातिर कुछ दे सकी? देखें, जब हम लिखे शुरू कैनी आ पहिलका कविता, अगर हमार 3 गो कविता बागर्थ एगो बहुत प्रतिष्ठित पत्रिका है, हिमांशु जोशी ओकर संपादक रहलन, हिंदी के बहुत बड़ साहित्यकार हवे। तो वो 3 गो कविता छपले, ओकरा में एगो कविता हमार जौन छपल रहे वो कविता के सुनी। तो ओकरो में देखी कि गांव हमार आ हमार समाज कैसे आवता। वो कविता रहे कि गांव से चिट्ठी आई है और सपने में गिरवी पड़े खेतों की फिरौती लौटा रहा, पथराए कंधे पर हल लादे पिता खेतों की तरफ जा रहे हैं और मेरे सपने में बैलों के गले की घंटियां घुंघरू की तान की तरह लयबद्ध बज रही हैं। समूची धरती सर से पांव तक हरियाली पहने मेरे तकिए के पास खड़ी है। गांव से चिट्ठी आई है और मैं हरनाथपुर जाने वाली पहली गाड़ी के इंतजार में स्टेशन पे अकेला खड़ा हूँ।
तो देखिए कि पहली कविता जो मेरी प्रकाशित होती है वही गांव की बात है। जी इसके अलावा जौन हम कहनी कि एकरा में भोजपुरी के बहुत सारा शब्द जौन बा तौन हम हिंदी कविता में लेके आईनी। जी हाँ, जी जैसे अनगराही सिंह हो गई, जैसे कि पंडित जी का पहाड़ा और शहर कविता रुआ पढ़ब, ओकरा में बहुत सारा भोजपुरी शब्द के प्रयोग बा। बाद में कुछ लोग ई कहल कि भाई राउर भोजपुरी भाषा है तो एकरो में कुछ करे के चाहिए। तो हम तो एगो ई कहनी कि मान ली कि पोइट्री जब रउआ लिखत तनी तो गीतो एगो पोइट्री के हिस्सा है। बिल्कुल तो हम अगर गीत लिखी तो ओकरा में बढ़िया गीत लिखल जा सकता, काहे नहीं लिखा सकत। तो यह दिशा में भी हम प्रयास कैले बनी और कुछ गीत हम यूट्यूब चैनल पर विमलेश त्रिपाठी नाम से हमारे चैनल बा, वो गीत गा के ओकरा पर अपलोड भी कैले बानी। एगो तो ई कि भोजपुरी में बढ़िया गीत गावे के बा, एगो ट्रेंड सेट करे के बा। ई कि भोजपुरी अश्लील भाषा ना हो, भोजपुरी में बढ़िया बढ़िया महेंद्र मिश्र, भिखारी ठाकुर से लेके आ रसिक बिहारी ओझा निर्भीक आ अनिल ओझा नीरज जैसन कवि लोग बा, गीतकार लोग बा जे कि गाना गौले बा। तो उन्हीं लोग के गीत भी बहुत लोग करतो बा, लेकिन और भी करे के जरूरत बा, काहे कि भोजपुरी भाषा के जो क्षेत्र बा बहुत बड़ा क्षेत्र जी बा। अच्छा, और सबसे बड़ा दुख तो ई बात के बा कि मैथिली के 8वीं अनुसूची में शामिल कर लिहल गईल, अभी तक भोजपुरी 8वीं अनुसूची में शामिल ना भइल। अरे भाषा जब सरकार ओकरा के रिकॉग्नाइज करी, 8वीं अनुसूची में जब शामिल हो जाई जी तो ओकर और तेजी से विकास होई, ओकरा में और लोग लिखी, साहित्य अकादमी पुरस्कार मिली। जी जी तो ये सब होई न जी। तो अब कहनी कि हमार जौन हिंदी में हम लिखले बानी उ सब खाली लिखालका पुनर्लेखन करके हम भोजपुरी में ला दी तो भोजपुरी भी समृद्ध हुई। जी अलावा इसके हम गीत तो भोजपुरी में लिखते बानी आ कुछ कविता भी लिखतनी। जी तो बहुत जल्दी 100 कविता के 100 कविता के भोजपुरी के कविता के एगो संग्रह हमार आई। फिलहाल तो यह योजना बा, आ गीत तो आवते रही। जी ई बातचीत चूंकि थोड़ा कम समय खातिर हमने के हाँ तय भइल बा, हाँ तो हम आखिर में ई रउआ से जाने के चाहेम कि जौन आज के युवा पीढ़ी बा, जैसे कि हमनी के नवा पीढ़ी बानी सब, हम्म तो कुछ लोग तो डेडिकेटेड भोजपुरी खातिर चाहे साहित्य खातिर काम करता। हम भोजपुरी खाली ना कहेम, हिंदी इंग्लिश कोनो साहित्य खातिर काम करता। तो रउआ ओइसन नव युवक जे बा, नया जे पीढ़ी बाटे, ओकरा के का संदेश देम, चाहे जे साहित्य से दूर हो गइल बाटे। कुछ लोग जे साहित्य गीत से दूर हो गइल बाटे, ओकरा के कहता कि चल ई हमरा काम के चीज नइखे, उ मने मशीन टाइप के हो गइल बा कि खाली हमरा काम करे के बा, पैसा अर्न करे के बा, अपन जिंदगी चलावे के बा। ओइसन लोग के का रउआ संदेश देवे के चाहतनी? देखिए संदेश यह बा कि दूगो बात बा, तनी अब रउआ तो शॉर्ट संक्षिप्त में कहतनी कहे के, लेकिन फिर भी हम कुछ समय लेके ही जी कहल जी चाहतनी कि देखी नवजागरण जेकरा के कहल जाला, रेनेसा, जी उ बंगाल में घटित भइल, महाराष्ट्र में घटित भइल, आ साहित्य आ संस्कृति के खूब विकास भइल। जी लेकिन वही अनुपात में वही तरीका से हमने के भोजपुरिया क्षेत्र आ हिंदी पट्टी जेकरा के कहल जाला, हिंदी पट्टी के अगर छोड़ियो दी तो जौन भोजपुरिया क्षेत्र बा वो क्षेत्र में जौन बा कि नहीं नवजागरण के असर ना पहुँचल, जी जेकरा चलते आज भी हमने के भोजपुरी अंचल में जातिवाद, संप्रदायवाद, रूढ़िवादिता, ई सब चीज जौन बातन अभी भी सामंतवादी सोच अभी भी मौजूद बा। जी तो देखी कविता जौन बा, साहित्य तो आदमी बनावेला नु, मनुष्य अगर रउआ बनल चाहतनी, जी सच मायने में मनुष्य बनल चाहतनी रउआ, तो रउआ कविता साहित्य के पासे आवही के पड़ी। तो हम ई संदेश देव लोगन के कि भाई देखो संसार में बहुत कुछ चीज तो बढ़ले बा, लेकिन आपन जड़ जौन बा ओकरा के नइखे छोड़े के। जी हमार जौन की बहुत हमनी के जौन
समृद्ध परंपरा भोजपुरी के बा, ओकरा से हमनी के जुड़ाव पैदा होखे के चाही। आ जुड़ाव तबे पैदा होई जब हम साहित्य आ संस्कृति के अपना जानी। जी दोसर चीज ई बा कि जौन बाजार में लौकता उ सच नहीं खे, उ तो जौन बा कि नहीं जो जौन आवरण चढ़ा दिया गइल हाँ बा जौन जाता। चमकता, जी तो चमक में नइखे खोए के आ आपन सभ्यता आपन संस्कृति के लेके चले के बा, मनुष्य बने के बा, मानुष बने के बा। अब हम लिखले रहे कि सबसे बड़का होले मानुष, ई कैसे समझाई प्रीतिया के गीत कहाँ से गाई। जी तो कहे के मतलब ये कि अगर रउआ आदमी बन जाए सही मायने में, तब तो कोनो समस्या न रही। आ ए घड़ी के जमाना में जब पूरा संसार में देखत तनी हम कि जहाँ से आदमियत हट रहल बा, वो समय में चूंकि भोजपुरी भाषा, अब भोजपुरिया लोग कहल जाला कि भाई बहुत तगड़ा आदमी होखेला, बहुत हमनी के पुरान जौन बा कि नहीं स्वतंत्रता आंदोलन में भी हमनी के कुंवर सिंह से लेके मंगल पांडे लोग रहल बा, तो अभी काहे नहीं हो सकत। ई जौन फैलल बा चारों तरफ, तो लोग यही बा कि तहरा भोजपुरिया लोगन के का पकड़े के बा का छोड़े के बा, ई ध्यान रखे के चाहिए। मूल्य जौन बा जौन की खत्म हो रहल बा, अच्छा अच्छा चीज जौन खत्म हो रहल बा, ओकरा तरफ जाई। और ओकरा तरफ जाए खातिर रउआ साहित्य से आ संस्कृति से जुड़े के पड़ी। तो आ दोसर चीज ये कि कोनो काम जौन बा कि नहीं असंभव ना होखेला। अब भोजपुरी के पहले 8वीं अनुसूची में शामिल करवाई, एकरा बाद तो रास्ता खुलिए जाई। आ एगो रास्ता हमहू देखा रहल बानी, देखी अगर देखा पाइब तो। हाँ, तो यह करे के बा भोजपुरी के, अपना भाषा के, अपना संस्कृति के आ गर्व बोध होके के चाही। ई ना कि हम भोजपुरिया हैं तो हम अरे भोजपुरी में ना बोलब, ना रहुआ भोजपुरी में बोली, भोजपुरी में कम्युनिकेट करें। आजकल तो भोजपुरी में देखी कितना काम हो रहा बा, लेकिन काम के गुणवत्ता नहीं खे, वो गुणवत्ता के बढ़ावे के बा। आ युवा पीढ़ी जौन बा उहे ही काम कर सकता। उ समझ जाए कि रास्ता कौन सही बा, जब ओकरा ही समझ में आ जाई तो ठीक जौन बा कि नहीं भोजपुरी के भाषा के आ संस्कृति के दोनों के विकास जौन बा कि नहीं हाँ ठीक से होके। विमलेश त्रिपाठी जी, हम बहुत आभारी बानी कि रउआ अपन व्यस्तम समय में से हमनी के समय देनी। आ ई उम्मीद करतनी कि आगे जब कबो हमनी के फिर परिचर्चा करे के आवश्यकता महसूस हुई, जरूरत महसूस हुई, रउआ हमनी के अपन समय देम। यही के साथे आज के बातचीत के हम विराम देतानी। आ आगे खातिर रउआ के बहुत बहुत शुभकामना भी दे रहल बानी। गौरव जी, अनुराग जी, रउआ सब आईनी हमरा साथे बातचीत करे खातिर, लेकिन बहुत संक्षेप में बात भइल है। कभी आई तो लंबा बातचीत होके तो बहुत सारा जौन प्रश्न बा भोजपुरी से जुड़ल, ओकरा पर भी हमनी के बात कइल जाई। और बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।